तब नमस्ते प्रणाम आप सबके भाई, हम गीतकार कृष्णा बेदर्दी। आज बहुत ही विशेष बात बा। मुंबई में बानी सामने के न्यू धमाका संजीत यदुवंशी जी, मुकेश यादव छपरा, मुकेश अहिरान छपरा। हेलो, जय हो। एगो हमार चैनल बा बोका म्यूजिक, ऊपर एगो गाना आइल बा, रहता भतार जाके छपरा में, चंदन चंचल। आप सब प्यार आशीर्वाद दी। और न्यू धमाका आइल बा।